हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर इन देखण आळां के भी। भाई, स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और कोई भली करेगा तो भी अपने लिए करेगा। तो ये बात करेंगे आज, जोण सी छोरी है, मैंने कहा जोण सी छोरी, सारी छोरी नहीं, जोण सी छोरी अपने माँ बाप की आंख्यां में धूळ झोंक के, अपने माँ बाप ने नींद की गोली खवा के, अपने माँ बाप की इज्जत का गंठे बांध के, घर तै भाग जा। स्पेशल उनके लिए है ये वीडियो। भाई, यूट्यूब तै पैसा कमाण में मन्ने कोई इंटरेस्ट नहीं है। मेरा काम है वो बात कहना, जो बात कहते हुए बहुत सारे डरे हैं, जो दुनिया में चल रही हैं। कुछ आदमियां तै आईना दिखाना भी जरूरी होया करे। इब सारे के सारे गलत काम करण लाग जाएंगे, तो अगर सही आदमी नहीं रहे तो दुनिया तो वाहे बात है, पलट जाएगी, धरती पलट जाएगी, रहेगा नहीं कुछ भी। तो भैया, स्पेशल वीडियो हो उन छोरियां खातर, जो छोरी अपने माँ बाप की आंख्यां में धूळ झोंक के घर तै भाग जा हैं, घर तै गहने भी ले जा हैं, घर में पड़ा होया जितना भी कैश हो है, हो सके है वह इस टाइम भाज जाए जिस टाइम धान बिक रहे हो, जिस टाइम गेहूं बिक रहे हो, सरसम बिक रही हो, बाजरा बिक रहे हो। एक किसान की बेटी हो या तनख्वाही हो, कोई कर्मचारी हो किते, मतलब कहण का है, जिस घर की बेटी भागेगी, कैश लेके, गहने लेके, कपड़े लत्ते, सारा सब कुछ लेके भाग जाएगी छोरे की फंटिया में आके, वो अपने घर का ना कती नहीं देखेगी। जिस माँ बाप ने वह 20 साल, 22 साल या 18 साल, जितने साल की भी वा हो, आजकल मेरे हिसाब से तो 20 साल तै नीचे जितनी छोरी है ना, वह ज़्यादा भागे है। कि ऊपर अगर चली गई ना तो समझ आनी शुरू हो जा है। जो अनमेच्योर लड़की होवे है ना, वो ज़्यादा ये कदम उठावे हैं। तो भाई, बात करेंगे ये कि घर तै नकदी और जेवर लेकर जो लड़की भाग जा है, किसे की बातां में आकर, कि चार दिन किसे तै बात कर ली, उस आदमी ने, उस छोरे ने, उसने भी जिसकी गेल्या वा भागा है, उसने वा अपनी बोफिया में दे ली, बका ली, छका ली, कुछ भी है। पर न्यू कहा करे, हमने सुनी है बात कि म्हारे बड़े बूढ़े कहा करे कि जिसने सेर नाज खा लिया, वो बकाई में क्यूकर आ जाएगा किसे की? तो भी गलती दोनों का ना तो हुआ है। तो लड़की की भी गलती है कि किसे की बकाई में क्यों आवे। पाछा तो माँ बाप कुछ भी लिखवा सके हैं, कंप्लेंट करेंगे, अखबार में खबर आओगी कि फलाने के चक्कर में बकाई में आके न घर तै बका ले गया, वो हमारी छोरी ने अपनी फंटिया में दे ले गया, बहका ले गया, फुसला ले गया, न्यू कर ले गया, फलाना कर ले गया। पर लेकिन मैं उन लड़कियां खातर एक बात कहूँ हूँ, जो लड़की झोला भर के घर तै सब क्याएं कर लेकर रात ने भाग जा हैं, और फिर तड़के उनके माँ बाबू उठे हैं और उनके घर में छोरी नहीं पाती, तो उनके भीतर में एकदम कितनी बड़ी चोट लागे है कि छोरी कित गई। सारे को ढूंढने के बाद भी एक छोरी का सुराख नहीं लागता कि छोरी कित गई। मारे मारे फिरे हैं, हमारी बेटी मिल जा, हमारी बेटी मिल जा। थाने तहसीलां होते फिरे हैं, फिर हमारी बेटी मिल जा, मिल जा। फिर पता लागे है उन्हें तो कि वा तो भाग गई, वा तो रही नहीं, वा तो भाग गई। थारी माथे पे मतलब कलंक लगा कर वा तो भाग गई, बट्टा लागी थारे। फिर उनका समझ में आवे है। तो जिसकी गेल्या वा चली जा है, अपने बाप का धन दौलत लेके, इज्जत तै बड़ा कोई धन दौलत नहीं होता, इज्जत तै बड़ा कोई गहना नहीं होता। जब इज्जत नहीं छोड़ के गई तो गहने भी लेगी और पीसे भी लेगी और इज्जत भी लेगी माँ बाप की। और जिसकी गेल्या गई, इतने उस छोरी धोरे पैसा रहेगा, इतने वो खूब पैसा यूज करेगा उसका, महीने 20 दिन लेवेगा पीसे और खाया होगा और एड़िया का थूक लांता फिरेगा। ना काम करे, ना काज करे, ना उसका ब्याह करे। बस वो एक काम है कि वो भगा ले गया उसने, अच्छे पीसे मिल गए, खूब गुलछर्रे खावेगा। और जिस दिन उस छोरी के वे पीसे खत्म हो जा हैं, उसका धोरे कुछ नहीं रहता, उसकी इज्जत तै भी खेल ले है, उसके पीसे भी खा ले है, उसके गहने भी बेच दे है, फेर मारा है उसका लात, उसके पाछे पर लात मारा है। उस टाइम सोचो उस छोरी गेल्या के बनती होगी। या बात कहूँ हूँ मैं सारी छोरियां तै। जो भाज रही हैं उन तै भी, जो नहीं भाज रही उन तै भी, कि इसा काम करण तै पहले अपने माँ बाप कान्या देख लिया करो। इतना गलत काम करण तै पहले अपने माँ बाप की इज्जत कान्या देख लिया करो, नू भी देख लिया करो कि हम जिसकी गेल्या भाज रहे हैं वो म्हारा क्यूकर होवेगा। जब हम अपने माँ बाप के नहीं होए, जिसनै हम पाले, पोसे, पढ़ाए, लिखाए, हम जब अपने माँ बाप के नहीं होए तो वो साला म्हारा क्यूकर हो जाएगा और हम उसके क्यूकर हो जाएंगे? तो वो छोरा जब लात मारै है ना उस छोरी कै, जब सब कुछ उसका, कहण का मतलब है, खा ले है, उसनै लूट ले है हर तरीके तै, उसकी इज्जत भी, उसका पैसा भी, उसका जेवर भी, सब कुछ लूट के खा ले है, फिर उसके पाछे पै लात मारै। के बात कहवै है फिर वो उस छोरी तै? चल बोल्या, साली बहनचोद कुत्ती, तेरे जैसी 70 फिरैं। तू साली बहनचोद अपने माँ बाप की नहीं हुई तो मेरा के घर बसा देगी? नू सोचो, उस टाइम उस छोरी नै नू अकल आवै है, मन्नै तो बहुत बड्डी गलती कर दी, अपना घर छोड़ के मन्नै बहुत बड्डी गलती कर दी। किसके बोफ्यां में आई मैं? इसनै तो मेरा इज्जत तै भी खेल लिया, मेरे रुपये भी खा गया, मेरा सब कुछ खा कर मैं घर तै बेघर भी कर दी। जब तो यो मन्नै रोज बात कर रहा था, नू कर दूंगा, नू कर दूंगा, और यो इस टाइम पे मेरी गेला धोखा कर दिया, तो वा छोरी उस टाइम फिर कित जावेगी? लुगाई का झाड़ झाड़ बैरी, घर तै अगर बेघर हो जावा ना, तो उसनै तो नू सोच लो, चालणा मुश्किल हो जाया करै, कदम कदम पर खसम खड़े पाया करै हैं। अगर सही भी होगी ना, जब भी लोग गलत बना दिया करै लुगाई नै। अर वा तो एक घर तै भाजी हुई है, जगह जगह पुलिस छापे मारै, छोरी भाज री घर तै। कितना बड़ा कलंक हो जा है कि इज्जत तै भी हाथ धो आवै है, बाप की इज्जत भी खत्म कर दे है, घर नै भी कति वो कर दे है, कहणे बोला कंगाल। तो कितनी, मतलब, बुरी बात है कि समझते नहीं, बाळक समझते नहीं, बुद्धि भ्रष्ट हो जा है। वो दो दिन का प्यार तै उनके सिर पर हावी हो जा है, जिसनै माँ बाप नै पैदा करके पाल पोस दिए, वो प्यार हल्का पड़ जा है। कि इसा क्यों होवै है कि, मतलब, किसे दूसरे के चक्कर में अपने माँ बाप नै छोड़ कर नै छोरी भाग जा है, और भागण आला गेल छोरा भी है। मैं नू कहूँ भी गलती दोनों कान्या तै हो, लेकिन वो छोरा तो अपने घरां फिर भी आ जावै है, क्योंकि वो तो घर तै कुछ भी नहीं लेके जा रहा। और छोरा तो 10 दिन भी बाहर रहा होगा ना, तो इसके इज्जत का बट्टा नहीं लागता। या बात तो सब नै पता होगी, जिसकी छोरी अगर 10 दिन गायब रहगी ना घर तै, तो नू सोच लो, गाम गुआंढ में घणी भूंडी बेइज्जती हो जा है। सारे कै डूंडी पिट जाएगी, इनकी छोरी भाज री, इनकी छोरी भाज री। और जब वो छोरा महीने में भी घर आ जाएगा ना, जब भी नू कह देंगे, "यो तो फलानी जगह काम पर जा रहा था, यो तो उड़ै जा रहा था, उड़ै जा रहा था", कुछ भी कह देंगे, बहाना लाग जाएगा। छोरे कै कलंक लागता है ना, छोरे कै बट्टा लागता है कोनी। और ये आजकल की छोरी के कह लागता क्यां तै कोनी, छोरे कै भी बट्टा लागै है, किते नहीं लागता छोरे कै बट्टा। छोरे कै अगर बट्टा लागता हो तो छोरा भागै ही कोनी, फिर तो दोनों कान्या तै थोड़ा कंट्रोल करण की सोचै। छोरे नै नू बेरा है, ले झाड़ पूछ कर ना, और मारिए पाछे पै लात अर अपना घरां आ जाइए। छोरी कित जावेगी, कंप्लेंट वा नहीं कर सकती, के करण नै करेगी, के कौन सा उसके घरां जाके लेकर आया था, वा तो खुद भाग के आई है ना। उसके चक्कर में अपने घरक्यां नै, कई छोरी तो मार भी दे हैं अपने घरक्यां नै, किसी तीसरे तेली के चक्कर में। नू सोचण आली बात है, या कितनी बड़ी बात है कि इन छोरियां में अकल कद आवेगी, क्यों अपने घरक्यां की, मतलब, इज्जत गेल्या खेलै हैं, क्यों अपनी इज्जत गेल्या खिलवाड़ करवावै हैं किसी और का। सोचण आली बात है, पढ़ाई पे क्यों नहीं फोकस करती? पढ़ जाओगी, लिख जाओगी तो इसी जिंदगी बन जाएगी, तुम किसी के बस भी नहीं रहोगी, अपने पायां खड़ी हो जाओगी। लेकिन नहीं, भागण पे ज्यादा नीयत राखै हैं, बॉयफ्रेंड बनाण पे ज्यादा नीयत राखै हैं, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड ना। कहण का मतलब यो है, एक छोरी नै बॉयफ्रेंड बना लिया, दूसरी छोरी उसके बॉयफ्रेंड तै बात भी कर लेगी ना, तो उसकी चोटी उसके हाथ में, उसकी चोटी उसके हाथ में। साला अगला ब्याह जागा, उसकी बहू का है वो, वो थारा किसे का नहीं। उसके माँ बाप उसका ब्याह थारी गेला नहीं करै, कोई भी नहीं कर के राजी होता। जो ये लव मैरिज करै, ये जो बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड राखै है ना, तो माँ बाप इस चीज के लिए कदे भी राजी नहीं होते। वो सिर्फ एक बात सोचेंगे, रंडी के बेरा किस किस की गेला गू खा रही होगी। तो भाई, जगह जगह मुंह मारण आली छोरियां नै कौन अपने घर की बहू बनावेगा? कोई भी नहीं बनावे। जब कोई देख लेगा तो कतिए नहीं बनावेगा। अर इब आजकल तो ये सब काम हो रहा है कि कोई बछरी होगी नहीं तो ये बॉयफ्रेंड बिना इनका तो मन्ने लगा दीदा लागता है कोनी कि फलाणी बना रही है तो तू भी बना ले, धकड़ी बना रही है तो तू क्यों पीछे रहे। क्यूकर कहा करे, बोला पड़ोसी ने मारी बुक्कड़ और मेरे उठी कुक्कड़, वो काम हो रहा है इनकी गेल्यां तो। इन भाई रो रांडां ने कौन समझावे? अगर इसे ही भाजण आली होंदी तो थारी माँ भाज भुज कर के कद की कद चली जांदी, तमने ना पालन पोषण में आड़े अपना टाइम खराब करे थी। और भाजे भाजे तो किसे के पूरे ना पड़ते, घर तो फिर भी बसाना पड़े है। और जब खुद के बालक हो जा है ना, और खुद के बालक जब कांधे तै ऊपर चले जा हैं, और जब वो नू बैंगी नाड़ करके देखे है ना, जब अक्कल आवे है, या भी बताऊं, इतने तो है ना जिसकी पार बसा जा है ना, नू खुरगाई काटती हांडे है, डटती नहीं नटनी। और के है, इस शरीर ने देख देख कर नू सोचो, थारा शरीर मतलब पूरी उम्र चलेगा, जब बूढ़ी हो जाओगी ना, कीड़े पड़ेंगे रंडियो थारे। इसे लांबे लांबे प्लास्टिक के, को काढ़ण आला भी ना पाओगा। तो बदनामी के काम और गंदे काम और भूंडे कांड करण तै बढ़िया है नेक नीति की कमाई तै पेट भरया करे, नेक नीति तै अपना काम करे तो काम चल्या करे। किसे भी उसमें कित्ते भी जा लो, कोई भी यूं नहीं कहेगा कि मतलब दो नंबर का आदमी जो काम करे है, जो लुगाई है, ये दो दो नंबर के काम करदी हांडे है, गू खांदी फिरे जगह जगह, किसे के नहीं बसते हैं नू घर, ना किसे का पूरा पटता, दूसरे की कमाई खा के तो किसे का भी ना पूरा पटता है। तो उन छोरियां तै मैं यही बात कहूँ, अपने माँ बाप का लखा लिया करो। रात ने तम सोया करते, वे जाग्या करते, थारा पहरा दिया करते, मच्छर भी नहीं लड़न दिया करते उस टाइम पे जब तम छोटे छोटे थे। शर्म कर लो, आप भूखे रह जाएंगे, माँ बाप बालकां ने रोटी जरूर खवावेंगे। और उस माँ बाप ते धोखा देकर अर किसे तीसरे तेली गेल्या तम भाज जाओ, घर का सब कुछ लेकर अपनी इज्जत भी लुटवा के आ जाओ, फिर किस मुंह तै घर में बड़ जाओ? फिर कुआ जोहड़ टोह लिया करो, मर जाया करो किते। थारे जिसी गंदी औलाद होण तै बे औलादा रह जा ना, वो बढ़िया। तो भाई मेरी बात बहुतां के रड़केगी भी, भाई रड़को तो रड़को, पर मैं तो बोलूँगी, मैं बोलूँगी। ये बात है ना, गलत नहीं है, ये बात सही है कि लड़की है ना, लड़की अगर चाहवे ना तो अपने बाप की नाड़ ने नू ऊंची राख सके है, और लड़की अगर चाहवे ना तो बाप की नू सोच लो कति माटी पलीत कर सके है, और करन लाग रही है बहुत सारी छोरी तो। इब तो यो इतना गंदा माहौल बना दिया सारा समाज म्हारा, पता नहीं किस तरह गंदा करण लाग रहे हैं हरियाणे ने भी पूरा। और किते इतना बवाल नहीं हो रहा जितना म्हारे हरियाणे में हो रहा है। गाम की गाम में भी भजा ले जा, जब भी शर्म नहीं आंदी। और तो और बाहण भाई ने नहीं छोड़ता, बाहण भाई ने नहीं छोड़ती। काके, ताऊ, मामा, फूफे, किसे का भरोसा ही नहीं रह रहा आजकल तो। इतना गंदा काम हो रहा है। तो घर तै भाजण तै पहले भाई रोइयो, अपना नू अगत देख लिया करो, थारी गेल्या बन के सके है। और नू बेरा कितनी छोरियां गेल्या नू बन ली और बनन लाग रही है, और फिर भी अकल नहीं लागती, और फिर भी ठा के झोला और भाज ले हैं। अक चलो बेरा नी के पाओगा, और पांदा नहीं कुछ भी। ब्याहण की हो जाओगी, आप फूक देगा थारा बाप तमने, किते नहीं फिर तम। तो भाई बढ़िया लगा तो लाइक शेयर जरूर कर दिया करो वीडियो ना, किसे का भला हो जा।